पंचवक्त्रं महाभीमं त्रिनेत्रं च महाबलं सिंहिकागर्भसम्भूतं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ॐ हं हनुमते रक्ष रक्ष सर्वतो माम्। ओम हं हनुमते नमः। आज पवित्र कार्तिक मास मंगलवार बड़ ओषा। मंगलवार रे हनुमान जी मंत्र जप कले अत्यंत शुभ होता है। यही संसार रे एमती कौन काम ना जहाँ हनुमान जी कठिन। कबुन काज कठिन जग माही जो नहीं होई तात तुम पाही। हनुमान जी को मंत्र अत्यंत शक्तिशाली अटे। समस्त प्रकार शत्रु भय रोग एवं कष्ट को दूर करते हनुमान जी। शत्रु एवं नकारात्मकतार रक्षा मिलता है। धन सुख सौभाग्य प्राप्ति हुए। आज पवित्र दिन में हनुमान जी को भक्तिर सहित प्रार्थना करी निजर जो दुख अच्छे ताहा जणातु। मंदिर में मंत्र को जप करंतु देखिए समस्त दुख दूर हो। हनुमान जी को महिमा अपरंपार अटे। से बल बुद्धि एवं साहसर प्रतीक अटंती। मान्यता अच्छे से भक्त मानकर समस्त मनोवांछा जल्दी पूरण करते। से चिरंजीवी अटंती। कलिजुगर प्रत्यक्ष देवता अटंती। जय श्री राम जय हनुमान। ओम हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पंचमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ
हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हनुमते नमः।
ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ
हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः।
ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हं हनुमते नमः। ॐ पञ्चमुखं धरं देवं हनुमन्तं नमाम्यहम्।